भाई, एक बै झंडू का घर नै बटेऊ आ गया अर झंडू जा रहा था खेत में। घर नै झंडू की बहू अर उकी छोरी थी। झंडू नै खेत में तै बुला ल्याए अर उसनै आके के देख्या कि उसकी छोरी अर उसकी बहू दोनों ए मुंह ढके खड़ी सै। उसनै भी के था, एक चादर ठाई अर अपणा सर पै ओढ़ के मुंह ढक के खड़ा हो गया। अर वो बटेऊ बोल्या, "जी, आप मेरे तै मुंह क्यूं ढको सो?" झंडू पड़ता ए बोल्या, "जद म्हारी छोरी अर उसकी माँ तन्नै देख कर राजी कोनी, तै मेरा के तू साळा लागै सै?" भाई, झंडू अपणी माँ तै कहण लाग गया कि माँ, मैं काल तै स्कूल नी जाऊंगा, बस कह दी सै मन्नै। उसकी माँ बोली, "क्यूं, आज फेर धुनाई होई सै के तेरी?" झंडू बोल्या, "ए माँ, वा मास्टरनी बेरा ना अपणा आप नै के समझै सै।" माँ नू बोली, "आ बेटा, इसा के होया?" झंडू बोल्या, "माँ री, उसनै खुद ए ब्लैक बोर्ड पर लिख दिया महाभारत, अर फेर मेरे तै ना न्यू बूझण लागी कि महाभारत किसनै लिखी? मन्नै भी कह दिया कि जी इब्बे इब आपनै ही तो लिखी। फेर मैडम नै मैं दे थप्पड़, दे थप्पड़, दे थप्पड़ बहुत मार्या।" एक बार झंडू स्कूल में लेट पहुंचा भाई, तो मास्टर बोल्या, "अरे, वारी क्यूं आया सै?" झंडू बोल्या, "जी, मैं पड़ गया अर लाग गी, ज्याए तो वार होगी।" मास्टर फेर बोल्या, "अरे, कित पड़ गया अर कित लाग गी?" झंडू पड़ता ए फेर बोल्या, "जी, मैं खाट में पड़ गया अर मेरी आंख लाग गी।" भाई, एक बार की बात, झंडू तै उसका बाबू बूझण लाग गया, "ए मेरा बेटा, रै तन्नै इंजीनियरिंग में 4 साल में सब तै मुश्किल काम कौण सा सीख्या?" झंडू पड़दा ए बोल्या बटा, के बाबू, बस की छात पै बैठ के नै तेज हवा में तीन सिगरेट एक ए तिल्ली तै जलाणा सीख्या मन्नै। भाई, एक बार की बात, एक बार झंडू की बहू की अर उसकी माँ के लड़ाई माच गी। झंडू का बाबू था घेर में अर लड़ाई घणी होगी, तो झंडू अपणे बाबू नै बुला ल्याया अर आके देख्या तो झंडू की माँ नै उसकी बहू की चुटली पकड़ राखी थी। यो सीन देख के नै झंडू पड़ता ए बोल्या, "रे बाबू, या तेरली बहू मेरली बहू नै मार के छोड़ेगी।" भाई, एक बार झंडू अपणी ससुराड़ चला गया अर ससुराड़ के ठाट देख के नै उन्नै सोची, अक दो-चार दिन और डट ल्यूं। कई दिन पाछै उसके सुसरे नै पड़ोस की कई छोरी बुलाई our new बोल्या, "ये छोरियो, इस मलंग नै डिगाओ आड़े तै, यो तै कती चिप गया।" अर अगले दिन दोफारी में मलंग रोट खा के नै ठाट तै सोण लाग रह्या। अर उसकी साळी आई अर कहण लागी, "हो जीजा, ओ खड़्या हो ले, रेल का टेम हो रह्या सै।" न्यू सुण के नै उसकी माड़ी-माड़ी आंख खुली our new बोल्या, "ये क्यूं रोळा कर री सो? सोण द्यो ना मन्नै।" वे फेर बोली, "हो जीजा, खाट छोड़ के उठ, रेल का टेम हो रह्या सै।" अर झंडू पड़ता ए बोल्या, "हे रेल चाली जागी तो जाण द्यो, मेरी खाट के रेल की पटड़ी पै घाल राखी सै।" भाई, एक बार की बात, पांच बाळकां आळे झंडू नै छह बाळकां आळी धापा तै ब्याह कर लिया। दो बाळक उन दोनुआं के होगे। एक दिन दफ्तर में धापा नै झंडू ती फोन करके न्यू कही के पहलां तो तेरे बाळकां नै मेरे आळे बाळक पीटे अर फेर मेरले बाळकां नै तेरे बाळक पीट दिए, अर इब तेरले अर मेरले बाळक मिलके नै अपणे आळे बाळकां नै पीटण लाग रे सैं, अर तू तोळी सी घरां आ जा। भाई, एक बार झंडू रोण लाग रह्या अर डाट्या ही नी डट्या भाई। उसकी माँ बोली, "रे बेटा झंडू, क्यूं डांगर की तरियां रड़ाण लाग रह्या सै? रे भूंडा लागै।" "माँ री, ए माँ, मैं तो स्कूल तै काढ दिया।" उसकी माँ बोली, "क्यूं, इसा के कर दिया तन्नै? मन्नै लागै तन्नै जरूर किसे की बैंड बजाई होगी।" "ना माँ, मन्नै तो बस माच्छर ए मार्या था।" "माच्छर मार्या था? रे माच्छर मारण पै कोई स्कूल तै काढ दिया करै के?" "माँ, बात न्यू सै के वो माच्छर मैडम की गाल पै बैठा था।" हाँ।